अब नहीं आ जाए जाने तहार नाम का बा भाई देखा पहले नाम जाना तब ना काम करल जाए का नाम बा रुको भाई नया नया मेहमान से भेंट भेट रुको ना साड़ू का नाम बा काजल। अच्छा काजल जी यहाँ काका बैठल बाड़े ओने मत तकी हो तोहार नाम हो शिवानी। शिवानी और तोहार नाम उजाला। पुजारी उजाला तोहार नाम हो ओहो शिवानी। शिवानी बड़ी सुंदर तोहार तीनों डांसर खाती एक बार तनी जोरदार ताली रोरा सब बजाए का बाबा रौरा कहां लिखी बजाओ रौरे पे हमरा ध्यान बा हां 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 जब गजन चालू होई तब लेव अभी एक बकाई जा अभी भजन के मूड चलता ये छठ घाट के कुड़ के छठ घाट सजल बा अभी छठ घाट में एगो जीजा जी बाड़े रमेश भैया तू ही आवो एने आवो यहाँ आवो महाराज कोनो दिक्कत नहीं खाओ पहला पौनी टुकड़ा बड़ा खड़ा होखो मान ली कि ऐसने जीजा ऐसने साल बैठो बैठो यहाँ खड़ा रहो ना महाराज आज माल मरले बड़ा कि ना हाँ तो ठीक ठीक आराम से खड़ा रहो देखा छठ बा आराम से खड़ा रहो मान ली कि ऐसने जीजा अब ऐसने साली साली पसंद है ना हाँ ठीक है बा देख लिया अगर अगर परिवार अगर तहार आइल भय होई है तब बिहान भाग मत ने आवो देख ली परिवार के नाम लेते ही भागे लगले ये छठ घाट सजल बा अब ये छठ घाट में एगो जीजा जी जे बाड़े से अपना साली से कहता रे हो